खजूरो बाटे रानी चुए लागल हो, चुए लागल चुए लागल चुए लागल हो रानी खजूरो बाटे रानी चुए लागल हो, चुए लागल हो रानी खजूरो बाटे रानी चुए लागल हो, चुए लागल चुए लागल चुए लागल हो रानी खजूरो बाटे रानी लागल चुए लागल हो रानी खजूरो बाटे रानी चुए लागल हो। ई चुक्की धितिया दिल के आई रानी चुबो ने करे है। हई दूर देता मजा आ जाते, आज मजा आ जाते मुंद बना लेबे। तारी वाला रुका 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 तारी दो तारी तारी ई तोरा थोड़ी देबो वाला के देबे खार से हम जीतल छै हमरा तो तारी नहीं खार छै से मतलब ए हमरे बेक वाला के देबे तो हमरा तारी नहीं देबा तारी नहीं है तोरा लिए तारी दो तारी वाला के देबे वहां उठा ला तारी दो हमरा ओका बड़का लोग के देबे कि तोरा देबो ए तोरी का हमरो से बड़का कोई है। हां हम अपने सरपंच में छी हमरा कोई छ तू सरपंच में जतै की जल्दी कोई तारी दे ले जा। तारी नहीं है तोरी के कोई तारी दे ले ओ तोरा लिए तारी नहीं है। ए तोरी के कोई छ ना तारी दो ना तारी नहीं है जा ए तोरी के मत जल्दी दो तारी तारी एसबीआई वाला के देबे कि ए तोरा तोरी का सरपंच हम अपने छ तू हमरा नहीं देबा तारी नहीं हो तोरा नहीं देबा के हम के तोरा कोया के कहे हमरा कोने कोई तारी लावा जल्दी हम तारी नहीं देबा नहीं नहीं तारी नहीं देबा नहीं हम जल्दी नहीं हो तारी नहीं देबा तोरी का सरपंच में छी तोरा के कॉल करे तारी देबे के कहे हो हमरा अपन विचार है नहीं देख पे हम आके की विचार है तोरा नहीं हो हम नहीं देबा हमरा बोल में छ तो हमरा विचार में छ हम तो तारी नहीं देबा नहीं जल्दी लावा तारी हम नहीं देबा तारी जल्दी लावा लावा हम बहुत दिन से उठाना लगा उठाना वाला के काट के तो तारी दिया ये कहो तो तोरा नहीं तो तारी नहीं देबा हमरा चाहिए तारी तो नहीं हो नहीं देबा ए तेरी के जल्दी ए तारी लावा हम तारी लावा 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 जल्दी तो बाजे के ठुल्लू है तारी में तारी के की केला तारी हो तारी घर पर रखल है तारी के घर से तू तो लोक नहीं आई वो कस्टमर वो बहाना ले कर ओकरा देबे तारी की पंच छे हमरा ने तू तारी देबो त केकरा देबो तू नहीं देबो तोरा तेरी के रंगदारी झाड़ देबो तोरा करबो से ठीक है हम कुछ अरे करबो नहीं देबो अपन तारी लावा जल्दी कस्टमर वो बहाना ले वहां तारी देबे कि तोरा दिया तारी हमरा चाहिए तारी नहीं और तो तारी काहे ने तो तू घर से लोक नहीं आई रहा तारी हां घर से ताल लो के हम एसबीआई वाला के देबे कि तोरा देबो हमर कस्टमर बहाना ले नहीं नहीं हमरा चाहिए तारी नहीं हो तो नहीं देबो नहीं नहीं लावा तारी तो नहीं देबो तारी नहीं नहीं तारी लावा जल्दी तारी हम नहीं देबो लावा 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 जल्दी एसबीआई वाला के देबे कि तोरा देबो हमर कस्टमर बहाना ले हमरा कस्टमर नहीं चाहिए हम सरपंच है हमरा रंगदार दे क्या तू सरपंच है ऐसे बता हमरा नहीं हमरा चाहिए तू हमरा चाहिए सब के सरपंच था हमरा एक समय नहीं नहीं हम पर काम कर तो पर हम काम जीतल कर छी हम हमरा के बात कर तू जीतल चाहता हमरा ऐसे बता दियो लावा जल्दी हां हम नहीं देबो तारी नहीं जल्दी लावा हम नहीं देबो तारी लावा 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 नहीं नहीं लावा तारी तारी नहीं देबो नहीं नहीं जल्दी लावा तारी तारी नहीं देबो नहीं नहीं जल्दी लावा तारी ओ तू मार करबो हां तो मारने कर तारी रे तोरी के तू तारी लावा जल्दी हमर जल्दी लावा तारी तू मार करबो मारने करवा लावा करबो है तारी का हमरा जेबे में थाना पुलिस हमरा के काट कर हाय कंता है तारी के लावा लावा हाय कंता हम की करिया नहीं जल्दी लावा नहीं हम की करिया हां कंता तोरा हम अभी तोरा कुछ तोरा की बुझाओ बुझाओ ओ धरा तो तू तारी नहीं दे तारी नहीं देबो ए जल्दी लावा तारी तारी नहीं देबो ए जल्दी लावा नहीं हो तारी नहीं देबो लावा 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 नहीं देबो चलो तू तो पर पंचायत बन जियो हमरा पर पंचायत चलो तो हम अपना पंचायत कर लेब हमरा पर क्या पंचायत आज तोरा ऊपर बचेबो है पंचायत हम अपने सरपंच हमरा पर पंचायत होतै सरपंच जैसे कि गांव वाला इंसान कोई बोलता तू गलत कर सकता है हम नहीं देबो अपन ए थाना पुलिस हमरा जेबे में हमरा क्या की कर लेते चलता चल चलो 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 चल चल तो तोरा देख लेबो चल बेटा तू बड़का पसीना जाए चल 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 तू चल तोरा देख लेबो चल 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 दिखा दे चल चल बेटा चल दिखा दे बड़का पसीना हां चल चल चल
तोरा दिखा देबो हम। चल तोरा दिखा देबो हम अभी। चल तोरा दिखा देबो। चल पंचायत में देबो चल पंचायत बैठे तब बैठे। चल चल तोरा दिखा दे।